बरसथे धर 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 धर, त भादो महीना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, अष्टमी के दिन भगवान के पदार्पण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर अगले, हाँ, त्रेता म वरदान दे हे ना भगवान ह, वो अंधियार ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन मा राम जनम होइस ना, त दिन मा राम जनम होइस त चंद्रमा अउ रात ह पहुंच गे गा। दिन अउ रात भगवान बनाए हे, त दिन में 12 बजे जनम होइस रामनवमी के दिन, त दिन, हाँ, रात अउ चंद्रमा दोनों पहुंच गे। सूर्य कुल में जनम लिस, अउ दिन मान जनम लिस भगवान ह, त रात अउ चंद्रमा ह चल दिन, अउ रोए लगे, "हमन का बिगाड़े रहेन महाराज, हमन ल ते निरात दे, अउ दिन मान अउ सूर्य कुल में जनम ले।" वो चंदा कहाथे, "मैं का बिगाड़े रहेंव तोर?" है नी, मैं उठेंव त ते जनम लेते। कइसे? रात ह कथे त मैं रात ह का बिगाड़े हों गा? ते रात के जनम ले डारथे। भगवान ह सब ल बनाए हे अउ सबके इच्छा ल पूर्ण करथे। कहे लगे, "अरे अंधियारी," किहिस ओला, "अरे रात, तोर जवानी कते दिन रथे तेला बता, ते घिटकी अंधियारी कते दिन रथे तेला बता।" कहे लगे, "महाराज, आठेक दिन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भादो तिथि अंधियरिया, रोहनी तिथि अष्टमी हो, अइसे गाथन नी, तो अष्टमी के दिन मोर भरपूर जवानी रथे, अउ अष्टमी बीतथे ओकर बाद मैं बुढ़ा जथों महाराज, है नी, घिटकी अंधियारी भादो के महीना में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन चार भाई होथन किहिन अंधियार में, हमन चार भाई हन, का का? कथे अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, उहां हाथी मुंधियार किहिस अंधियार में। त घिटकी अंधियारी कते दिन? कथे उही दिन जवानी रथे महाराज, हाथी मुंधियार रथों मैं, अंधियार। एती ल देख ना वो, अंधियार के नाव बतात हूँ। अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, उहां ल हाथी मुंधियार। त अंधियार काला कथे? गोधूली बेरा गरवा बोलथे, दिया बत्ती जलथे, वो अंधियार। 7-8 बज गे ते मुंधियार, 9, 10, 11 बज गे ते भैंसा मुंधियार, अउ हाथ धरे मइनसे नी दिखे ते हाथी मुंधियार। है नी, वो तीजा बखत आथे, तीजा बखत। सब तीजा जाथो नी? कइसे? कम उपास हे गा, ये दुए साल होइसे, उपास कम होय। कम उपास हे कोरोना के पहिली। कइसे? का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी बोला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। है नी, वो ससुरार चल दे, तेला कहाथे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रतेंव। त उदाहरण नी ले डारबे वो, नी वो तोर हाथ से लानबे। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मन ल रे। कइसे? कम लुगरा अमरई चले हे गा? कइसे? अब तीजा उपास ह तुंहर फेवरेट हे। आधा रात ले करू भात खाथे ददा। ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हो? कथे, "नी जानत हो बे? करू भात खाय जात हन, धर लइका ल।" वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही जी, कइसे? अब बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके, तिजहारिन मन। 10 बजे उठे, 10 बजे उठी अउ बहिनी बहिनी गोठियात रही। रमेसरी कथे, "काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते या।" कथे, "दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबोन," कहात। लटे पटे 1 बजे मुखारी चाबथे ददा, तिजहारिन मन। लटे पटे 1 बजे मुखारी चाबही, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते चिल्लात रथे, "ये सुखरू," कथे, "का वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, ते तो उपास हस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास।" कइसे? कइसनो के रहय बिपारी मन, लेकिन उपास धास ल पूरा करथे। कइसनो रहय, कतरा खाय त खतरा रहय, लेकिन उपास ल पूरा करथे। अउ एकरे उपास से राम कृष्ण के जनम होथे हमर धरती में। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान। भगवान वरदान दे हे अंधियार ला, ले तोर भरपूर जवानी रही नहीं रे अंधियार, उही दिन मैं जनम लूहूं 12 बजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंदा कथे, त मैं का बिगाड़े हंव महाराज? दिन म आए त सूर्य कुल में तोर नाम चलही, त मैं का बिगाड़े हंव? महूं ला त बनाए हस। कथे, ले भाई, है नी? हाँ। ए दारी जनम लूहूं नहीं, अंधियारी रात में भादो में, त मोर नाम के साथ तोरो नाम जुड़ जाही, कृष्ण चंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्र जुड़ही, मोर नाम संग जुड़ जाही, तोरो पूजा हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब वो अंधियार के मनोइच्छा ल पूर्ण कर सकथे, कइसे? त का हमन मन के इच्छा पूर्ण नहीं करही भगवान? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के अवतार 12 बजे रात के होय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रकट होके भगवान अवतार ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे प्रकट होइस भगवान अवतार लिस हे, बेहोश होगे ददा जतका सैनिक रहय तेमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विस्तार से नहीं बतात हंव, तरतर तरतर, वो डहर अब्बड़ लंबा बांचे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेहोश होगे, जतका ताला हे ते टूट गे। भाई, मैं पहिली बताएंव का, जे भगवान के अनुसरण करथे तेकर बंदिश नहीं रहय, ओला कोनो कैद नहीं कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बंदी छूट गे, बसदेव होश आइस नहीं। हाँ, त ए किल्ला बंधा रहय ते मन टूट गे। होश आय बर आहे, लेकिन भगवान जनवही त जानबे। वो कोमा में हे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करही, कहाँ जाही, तेला नहीं जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन ला नींद में रेंगे के आदत रथे। नींद में, हाँ, हमर गांव में एक झन राउत डोकरा रहिस, उसने गरवा चरा के आय दूसरा गांव के, अउ अइसे पाछू डहर हाथ ल करे, आंखी मूंदे, अउ मेड़ में रेंगत चल दे घर। ओकर नाम पंचू रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूत जाय भाई रेंगत रेंगत, अइसे नींद, हाँ, वो बीमारी हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने बसदेव के हाल हे, वो का होथे तेला नहीं जानत हे, धरी टुकना में लइका ला। हाँ, देवकी मैया बेहोश हे, जतका सैनिक हे तेमन बेहोश हे, किल्ला टूट गे, ताला खुल गे, गेट खुल गे। अब भादो के महीना रज रज पानी गिरत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली बरसे। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। अब बादर गरजे लगे, चिड़ी, बिजली मारत हे गा, है नी? अउ यमुना नदी पूरा हे ददा, खलबल खलबल पूरा, अउ बढ़े लग गे पूरा। पहिली पूरा में नहीं जाना चाहिए। कइसे? कई प्रकार के हम मटेरियल बोहा के आथे, तमाशा झन। है, पहिली पूरा ही तेमे जायज के झन। हाँ, हमर गांव धोखा खा गे एक झन हे, हमर नंदिया के ओ पार हे खेत ह गा, अउ पानी पूरा आगे पहिली पूरा, तब अब रापा कुदारी ओ पार, अब काम कइसे करन? उही पार ला बांधना हे, तब कइसे करन? कथे एक झन नौकर रहय ते कहे लगे, मैं चल दूहूं गा ओ पार कूद के। कथे कूद दिस गा, ओकर मुड़ी रहय ठांगड़ी चंदवा। अब बूड़े बूड़े निकल गे, नहात तो गे, अउ तीर में जात फक ले उपलइस नी, टप ले एक ठन चीला बरोबर माड़ गे इहां ददा। है नी, वो ठंडा लागिस होही गा, उफलात आत हे तीरे तीर, चप ले माड़ गे, वो छीस हो। फेर बूड़िस, निकलिस त रापा ल धर के आइस, हमन कथन काला टमड़त हे, वाह, झन पूछ गा, वो ह सब, है नी? अउ समझ जाना होगा, सब ल बतात रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पूरा आथे नहीं, तेमे जाना नहीं चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अब पहिली पूरा हे, यमुना जी बढ़े हे, लेकिन एकर तो सुध बुध नहीं हे, ला तो ओ पार जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मथुरा ले गोकुल जाना हे, अउ यमुना जी बीच में आहे तो बढ़े लग गे। काबर? अवतार का कोन ले हे? भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यमुना जी बढ़े लग गे, पूरा बढ़ात, लेकिन एकर तो सुध बुध नहीं हे ददा। हाँ, रेंगे लग गे। अब जइसे अतका होइस, अउ बढ़ गे, अतका हो गे, अउ बढ़ गे, अतका हो गे, मुड़ पुलिस हो गे, तब वो जवइया बांची, भगवान कथे, हे भगवान, मोला अमराय बर जात हे, मोरे काम करइया मर जाही, कोन अमराही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना जी ल कहे लगे, यमुना, अरे अपन धार ल कम कर, कम से कम पार तो होन दे मोला। कहे लगे, महाराज, जब तक मैं चरण नहीं धोहूं नी, तब तक तोला पार जाने नहीं देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चरण ल धोबे चो, ओतका दिन ले नहीं धोए, कथे काला धोए हन? सरी उहां सब झन, है नी, झूम परथे ते, आज हमला मौका मिले हे, आज हम प्राइवेट तोर चरण ल धोबो महाराज। अइसे कहि तब चरण ल उतारे लगे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण पखारी, अजी चरण पखारी, कीन्ह अति पूजा, कीन्ह अति पूजा। चरण पखारी, चरण पखारी, अउ कीन्ह अति पूजा, कीन्ह अति पूजा। नहीं दूजा। और नहीं दूजा। मौसम धन्य, मौसम धन्य, अरे और नहीं दूजा। और नहीं दूजा। सब बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान कृष्ण के, है नी, चरण धोए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण धोइस हे, यमुना जी शांत होइस, तब पार लगे लगे शेष के छइहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हजार मुड़ी के सांप, सेवा। ओकर छइहां बने हे, ओकर तो सेवा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पार करिस तब गोकुल के झलक द्वार खुला हे ददा, है नी? त कन्या सुते हे तेला उठा लिस अउ भगवान ला सुता दिस। वो कन्या हे ते कोन हे? भगवान के अंश योग माया हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब भगवान के पत्नी, मैं काली बताएंव ना, है नी? भक्ति अउ माया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति घलोक भगवान के नारी हे अउ माया ह घलोक भगवान के नारी हे। कइसे? त भक्ति रथे तेकर कर भगवान आथे, अउ माया रथे तेकर कर ले भगवान ह जाथे। जेकर माया रही तेकर भगवान नइ रहय। देख, ओतका जुवार ले गोकुल में माया के निवास रहिस हे, अउ जइसे भगवान आइस नी त माया उहाँ ले मथुरा आगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लान के जइसे कदम राखिस हे कारागृह में नी, अपने अपन कपाट, हाँ, बंद होथे, तारा बेड़ी लगाथे, होश जागथे, वो सैनिक मन हमन जेंव तेंव खड़े छन कहाथे, वो सुते रहिन तेला नइ जाने कोन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवकी कर जइसे लानिस ओतकी जुवार, वो कन्या रुदन करे लग गे गा। सैनिक मन कथे, "रे, फेर पुत्र आगे तइसे लागथे।" जाके कंस ल बता दिन, "महाराज, हाँ, फेर आगे पुत्र।" जाके देखिन, देखथे तो पुत्री हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठवां पुत्र तेरा काल होगा कहिके हे, अउ ये तो पुत्री हे। तब तो नारद जी कहे रहय तेला फेर कथे, "एती ल गनत होही ता।" त यहू ल नइ छोड़न बाबा, यहू आठवां, यहू, है नी, पुत्री होय, पुत्र हो। उठा के जइसे मारहूं कहाथे, उड़ा गे ददा आदि शक्ति हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अष्टभुजा वाली प्रकट हो गे, "अरे कंस, है नी, तेरा मारने वाला गोकुल में जन्म ले चुका है।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंस अबाक हो गे, देखिस नहीं, योग माया के रूप ला देवी ल कोन दे सकही? ता पसीना छूट गे ओकर कंस के। तोर से हारेंव दाई, दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा। काला देखथो डहर, कहीं आथे का? इधर ले आथे दुर्गा। ताली ला बजाव दाई हो, सब ला भजन करना हे। कंस अबाक रहि गे, अष्टभुजा प्रकट होइस नहीं। कंस के बुद्धि काम नइ करत, हाथ जोड़ लिन, जबरन हाथ जोड़ना पड़ गे ओला। तोर से हारेंव दाई, दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा वो मालनिया, ओ भवानी, हारेंव दाई, दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा वो मालनिया, ओ भवानी, हारेंव दाई, दुर्गा वो मालनिया। हारेंव दाई, दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा मालनिया। हारेंव दाई, दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा। तोर से हारेंव दाई, दुर्गा मालनिया। एको झन बड़े लंबा सन कांटा पिन धरे हो का वो? देते ने। यहू जग जथे। अब फेर कोन जनी बिना हूँ उतर जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये जगह रहन कीर्तन में इसने वो गाँव में एक ठन सेवा गाना नइ चले, रिकॉर्डिंग में नइ चढ़े। बालोद जिला के बात हे, गाँव के नाम नइ बतावँव, कई झन बेटी बहिनी आए रथे, गड़बड़ हो जाए, है नी? कई जगह YouTube में बोल डारे हों, सुन डारे हो, इहाँ नइ बोलों कहाथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव चल देन हमन कथम गा, अउ कथम के एक कनी गाय हन, 22-23 झन चघिन, 22-23 झन छोकरी मन, जवान जवान। अउ गाना रे कहाय गा, ये बाबा, हमन केहेन इसने देवी हमन आज ले नइ जानन। का देवी दई कहाय, मैं कंकालिन हों कहाय। त कंकालिन हमरो धारे उसने रे वे नइ कहाय हो तो। अउ लेन गान बेटा नाचहूँ कहि कथे, त रे कथा। अइसे केहेंव गाँव के मन आगे गा। अउ दू चार झन लगाय रहय ते मन। सात गाना पड़ही, अउ सात गाना गाबे तब उतरथे हमर गाँव में। अलवा जलवा नइ उतरे कि। मैं केहेंव मैं भजन कीर्तन करे बर आए हँव, एमन ल नचवाए बर नइ आए हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह, सात गाना गाना पड़ही, अइसे किहिस गा, ये माला धर रहा मैं गुरुजी के नाम लेंव, अब ये दे, ये माला ल ओकर मुड़ी मढ़ा के हूँ। है नी, एला मढ़ा दे। तहान तो घबरा गे, वाह, उसने कैसे मढ़ाबे? त तें कंकालिन अस का, ए माला म तोला का डर हे? हाँ, वो तो पंडित रहा ते टप ले धरिस माला ला, अउ जाके मढ़ाइस, कहाँ हूम जग सुट ले बइठ गे। 23 झन रहा, 23 झन मन ला हूम जग दे ल नी लागिस गा। हाँ, गाँव के मन अबाक हो गे, गाँव में कीर्तन होइस, ओकर बाद मनमाने कीर्तन भर सेवा गाँव एको झन तो चघतिन। त गा नी चघिन, अउ कीर्तन समापन होइस, तहन गाँव के सियान मन आगे, "काय महाराज, ये देवी देवता हे कहिके हमन सब सेवा करत रहेन, अउ आज तो बिना हूम जग के उतर गे।" कथे, "ये देवी देवता नी होय, बिना बलाय कोनो देवी देवता नी होय। गाँव म जग जंवारा बोबे, जोत जलाबे, त पंचमी मनाय बिना हमन शीतला ल नी लानन, त ते जबरदस्ती आ जाबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ हमर डहर तो अइसे अइसे देवी देवता हे, है नी? त गा, ही कबे तइसे बेधइया न हमन। ही कही ना, बेध दे। हाँ, वइसे जीभ ला धरही अउ बेध दिही। त गा, वो देवता हे ते सही, अलवा जलवा नरिहर पाय बर करही नी, तो का बबा नी बाँचे, मरी। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भाई, देवी देवता आही ते कहे, आदर से आही का उसने, वो गाना गाय बर सात गाना में घोंडे बर थोरे आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात प्रकट हो गे आदि शक्ति, कंस घबरा गे, तोर मरइया ह गोकुल में पहुंच गे हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कंस कथे, "अरे, ना रहे बांस, न बजे बांसुरी, गोकुल के जतका लइका हे नी, सब ल मरत ले मार दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल हत्या शुरू करवात हे, है नी? त भगवान कृष्ण कहाँ पहुंचे हे? नंद बाबा, यशोदा मैया, हाँ, घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? झूलो ललना, झूला झूलो ललना, झूलो ललना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। ओ, झूलो ललना, झूला झूलो ललना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वहाँ दो हे, है नी, शेष के अवतार बलभद्र भैया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण का अवतार कृष्ण कन्हैया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों पल्ला म सुते हे, अउ वहाँ बाल हत्या शुरू करवाइन ना, त लइका मन ल चुप्पे पालन पोषण करत हे रोहिणी मैया अउ यशोदा मैया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के, हाँ, कंस भेजे लग गे, पूतना ल भेज दिस एक दिन। पूतना कोन हे? अगले जनम के राजा बलि के ओकर बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रतिशोध ले बर आहे भगवान से, है नी? बामन अवतार के कथा सब सुने हो। राजा बलि अतका दानी रिहिस हे, है नी? यज्ञ करिस हो, 100 यज्ञ करबे त इंद्र के पद मिल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो 100 नंबर के यज्ञ चलत हे, इंद्र ल बड़ा फिकर हो गे, हे भगवान, अगर ये 100 यज्ञ पूरा हो गे त इंद्रासन में बइठ जाही राजा बलि ह, तब कइसनो करके दया करो महाराज। तब भगवान नारायण बामन रूप बन गे, बामन अवतार, छाता धरे हे, नानचन लइका, कमंडल खड़ऊ पहिरे हे, माला धरे हे, चले लग गे। अउ जइसे राजा बलि के दरबार में आइस ना, राजा बलि हाथ जोड़ लिस, आओ, आओ महाराज, आओ, है नी? ये यज्ञ में आए हो तो का चाहिए आप ला, का दान दो? भगवान बामन अवतार ला देखिन हे, त आरती वंदना करिन, चरण पखारिन, त ओकरे, हाँ, बेटी पहुंचे रहे काकर? राजा बलि के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बलि के बेटी देखिस ओला, बामन अवतार ला, सोचे लगे, हे भगवान, घात सुंदर दिखत हे महाराज हा, अइसने मोला पुत्र मिल जतिस नी। हाँ, देख, ममता जाग गे ओकर मन में, अइसने मोला पुत्र मिल जतिस त मोर जीवन सफल हो जतिस। भगवान बामन अवतार आशीर्वाद देत हे, माँ, जा तोला मैं पुत्र रूप में प्राप्त हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ ले राजा बलि कहे लगे, का दान में चाहिए तेला बता। स्वर्ण दान करो, हीरा मोती दान करो, वस्त्र दान करो कि जमीन जायदाद दान करो? कथे, मोला कहीं नहीं चाहिए महाराज। त कइसे? तपस्या करे बर मोला तीन पग धरती दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीन पग धरती किहिस नहीं, तब तो हंसे लगे राजा बलि हा, कहे लगे, महाराज, सब बाम्हन मन आथे ते मन वहाँ 10 एकड़ 12 एकड़ मांगथे, अउ ते तीन पग धरती कइसे करबे? अरे तीन पग में का हो सकथे, ते बइठबे भर। कथे, मोला तपस्या करे बर बइठे बर जगह चाहिए भाई, अउ मोला ज्यादा नहीं चाहिए। कथे, अउ संकल्प कर। त एला जान डारिस कोन? शुक्लाचार्य। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शुक्लाचार्य कथे, राजा बलि, ये नानचन हे, ते में झन बुलाबे, ई सबले बड़े, है नी? अउ ते संकल्प झन कर। कथे, मोर द्वार में ब्राह्मण आहे महाराज, अब अतका दिन ले दान करे हूँ त फेर आज अब मुख, है नी, मोड़ लूँ त फेर दानी कइसे कहूँ? भले मैं भिखारी बन जाऊँ, लेकिन दान करहूँ। त टोंटी अइसे रहय गा, केटली वाला टोंटी, ओमे पानी भराय रहय। अउ जइसे पानी संकल्प, पानी गिरही तब तो संकल्प होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे वो पानी ल गिराना चाहूँ किहिस नहीं, शुक्लाचार्य का बन गे? बेंगवा बन गे, बेंगवा। अउ बेंगवा बन के वो टोंटी में खुसर गे, पानी ल सटका दे, झन निकले कहे। पानी च नहीं गिरही, थोरे संकल्प होही। वहाँ बेंगवा बन गे रहय, देख, ओतका बड़ गुरु हे, ते ह का बन गे? बेंगवा बन के वो टोंटी में खुसर गे गा। अउ खुसरिस हे, तब हाँ भगवान, बामन भगवान कथे, "अरे पानी नी गिरत, कोई कचरा आगे होही तइसे लागथे महाराज।" वो सिकुन काड़ी धरिस अउ कोचक दिस गा। अउ कोचकिस ते अइसे देखत रहय, पट ले एक ठन आँखी फूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेनी देनी भांजरी परे तेकर मुंह में टंगिया, वो लेवइया लेवत हे, देवइया देत हे, तोर का जात हे? त बीच में अब भांजरी परथे नहीं, तेकरे मुंह में टंगिया गिरथे। वो कनवा होगे, बने होइस, आ पिरात हे कथे, "मर, ते कार खुसरे रहे गा इहाँ।" कनवा होगे वो, है नी? शुक्लाचार्य। अउ संकल्प होय लग गे, है नी? ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवा, सानि धर्माणि प्रथमान्यासन्या देहनाकं महिमानः सचंत यत पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ओम राजाधिराजाय प्रसन्न साहिने नमो वयं वैश्वाय कुर्महे समे कामाय काम कामाय मह्यं महा कामेश्वरो वैश्रवणो दधातु। कहि दे, संकल्प ल झोंके लग गे। राजा बलि संकल्प कर दिस, तीन पग धरती तोला दान करत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे दान करिस हे तब तो बाढ़े लग गे वो ददा, तब गरगर गरगर बाढ़ना लागे भैया जी। गरगर गरगर बाढ़ना लागे भैया। गरगर गरगर बाढ़ना लागे भैया। जय बोलो वृंदावन बिपिन बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन बिपिन बिहारी, दया करो हे नारायण। ओ मोरो मन चालो चालो मोरो मन, दया करो हे नारायण। मोर मन चालो चालो मोर मन, दया करो हे नारायण। गरगर गरगर बाढ़े लग गे, आकाश पताल ले गे ददा, टेक दिस। राजा बलि अबाक होगे, वाह मालिक, आज मोर कर ते भिक्षु बन के आगे, दुनिया के देने वाला, अब आज मैं तोला दान करे हंव, मोरो सौभाग्य जाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बलि, ते दान करे तीन पग धरती, बोल काला नापों? त एक पग में धरती ल नाप दिस, अउ धरती ल नापिस त दू पग बांच गे। अब तोर बचन ल पूरा करना हे, संकल्प करे, कइसे करंव? तब तो राजा बलि कथे, महाराज, अब ये धरती के मैं राजा हंव, त एमे छत ह घलोक मोरेच ए का गा? कइसे? अब घर में जी निवास करे त धरती तोरे, त वो छानी घलोक तोरेच ए का? कइसे? त ये आकाश ल नाप महाराज, एक पग में आकाश नाप दिस, एक पग में धरती, अब एक पग ल कामे राखों बता? अइसे किहिस तब महाराज, है नी, ये धरती अउ आकाश के मैं राजा हंव, त एक पग के पुरतन मैं नइ हंव गा, मोर मुड़ी मढ़ा दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक पग ल भगवान राजा बलि के सर में राख दिस। राजा बलि अइसे भगत हे, सब भगत मन भगवान के चरण में हमर सिर ल राखथन, लेकिन राजा बलि अइसे भगत हे कि भगवान अपन चरण ल ओकर सिर में राख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बलि ल कहे लगे, बलि, ते अपन संकल्प ल पूरा करे, मांग वरदान का चाहिए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बलि कथे, अब मोला मौका मिल गे मांगे के। राजा बलि कहे लगे, महाराज, कइसे? हाँ, तीन पग दान करे त प्रसन्न हे, त तीन वरदान दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? है नी? हाँ, अब ये धरती तोर होगे, अब इहाँ मैं राज नइ कर सकों, तब सुतल लोक के राजा बना दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीसरा लोक, अतल बीतल सुतल, तरी धारा अउ मइनसे हमरे सही। जादा रोजगार गारंटी में गड्ढा मत करो, भुटुंग ले निकल जाय। हर साल गहरीकरण हे जी, कतक तमाशा करत रहिबे। अब मइनसे कोड़त रहिथे नइ बने, अब कोकलेन ह कोड़थे। अब अच्छा गहरी करो, अब एको झन निकल जाही त गाँवे के संभाले नइ सकत हे, दूसरा लोक के संभालबे कइसे? तरी धार अउ लोक हे, अतल, बीतल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। कइसे? अउ नागलोक में शिव जी के चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा, अउ देवलोक में शिव जी के, है नी, सिर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समाय हे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। दुनिया के देवता। एला बजाव ना, वो ढोलक का फोड़ दिही हे, कम से कम ताली ल त बजाव। दुनिया के देवता, देवाथे नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। दुनिया के देवता, देवाथे नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। संत ज्ञानी करे का गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान, हाँ, सुतल लोक के राजा बना दे मोला, बलि कहाथे। एवमस्तु तथास्तु। हाँ, दूसरा वरदान, 100 पीढ़ी तक मोर पुरखा ल तार देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही पुत्र हे जे पितृ देवता ल तारे काम करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोर 100 पीढ़ी ल तार देबे। अउ तीसरा वरदान, कथे सुतल लोक के मैं राजा बनहूँ ना, त ते मोर पहरादार बन के मोर आघू म खड़े रहिबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण ल फंसा दिस ओहा, ते पहरादार बनबे, चपरासी, हाँ, द्वारपाल बन के मोर आघू म खड़े रहिबे। अइसे कहि दिस गा, फंस गे भगवान हा। तइनी तीनों वरदान ला तथास्तु कहि दिस, अउ सुतल लोक के राजा बन गे, ओकर पुरखा ल तारे के ठेका ले लिस, अउ कछनी काछे पीताम्बरी, हे नी, चतुर्भुज हे ते हा, हाफ पैंट, खाकी पैंट पहिर के भाला धर के खड़े हो गे गा ओकर करा। एती लक्ष्मी ल रोना हो गे, ये गे हे ते कइसे नइ आत हे, काला ही चपरासी नौकरी लगे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के बस में हो गे ददा कोन, हे नी, भक्त के बस में हो जाथे भगवान, तोर कर्म ल बना के रख। तब कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। ओ जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। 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 जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। अरे भगत के बस में हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बलि के सौभाग्य देखो, राजा बलि सिंहासन में बइठे हे, भगवान नारायण हा चपरासी बन के आघू म खड़े हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चपरासी काबर बनाए हे? 24 घंटा तोला देखत रहंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहिके राजा बलि आघू म बइठे हे अउ भगवान खड़े हे, तेला 24 घंटा ओला देखत हे। कहाँ के एती लक्ष्मी के रोना हो गे, ये देवता मन भेजे हे, कहाँ कहाँ नइ आत हे दई। एक दिन, दू दिन, तीन दिन ला कोन कहय, महीना दिन बीत गे ददा, ओ चपरासी नौकरी म लगे हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार विष्णु लोक में नारद पहुंचे लग गे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। नारद ल देखिस तब तो रोए लग गे। नारद, जब ले भगवान ह गे हे, ओ राजा बलि के जग में तब ले आए नइ हे। ओकर बिना हमला खाना सुहाथे न पीना नारद। ते जगह जगह जाथस, अउ भगवान कहाँ हे तेला बता दे किहिस नी। नारद ह कथे, ओकर तो नौकरी लग गे हे वो। अभी किराया विराया खोजही त तोला लेगही कहाथे। ओकर नौकरी लग गे हे, हे नी, बीएसपी में चपरासी बने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौकरी लग गे हे कथे, हव। का नौकरी हे? दुनिया ला तोर नौकरी देथे, ओला नौकरी करे का जरूरत हे? अइसे किहिस गा। नारद ह घुमाए बात ला, अतका कन ओकर दुनिया भर के लोग लइका हे त नौकरी नइ करही, काला पोसही? त का नौकरी हे कथे, कहीं बने पोस्ट होही का कथे, नहीं, चपरासी वाला हे। अइसे भाला धर के खड़े हे। अई, त ओला दुनिया के मालिक ला चपरासी बनाने वाला कोन हे? कथे भगत हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगत में पावर हे, भगवान ला अपन बस में राखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बिना मैं नइ रह सकों नारद, कइसनो करके ओला मुक्ताय के उपाय बता। कथे ओला कोनो नइ मुक्ता सके, जब तक भगत ह ओला मुक्त नइ करही, तब तक ओला मुक्ताय के पावर काकरो म नइ। अइसे कहि दिस गा। शंकर जी ल कहि देखो, ओ नइ सके, आँख मुंदा। ब्रह्मा जी ह, ओकरो नइ चले उहाँ मंतर जंतर। केवल मुक्त ही जे बस में राखे तिही मुक्त करही, त कोई तो उपाय होही। नारद कथे, एक काम कर, कइसे? ते बने साड़ी पहिर, हे नी, अउ राखी धर अउ जा। कहाँ? राजा बलि के राज में। कहाँ? सुतल लोक। ओला राखी बांध देबे, अउ राखी बांधबे तहन का चाहिए कही, तहन ते मांग लेबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे लक्ष्मी, साड़ी पहिरिस गा, हाँ, स्पेशल वाला भाई, वो झंग झंग, हाँ, नेट वाला नहीं, आजकल वो नेट लुगरा निकले। का लुगरा नानहूँ वो? कथे नेट लुगरा, वहाँ 1 किलोमीटर ले दिख जाही, अइसे देखबे ते। त गा, वो लुगरा हे, मर्यादा से कपड़ा पहिरो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साड़ी पहिरिस, सुंदर मुंह ढांके हे अइसे, अउ मुंह ढांकिस अउ थारी म धरिस गा राखी। हाँ, हाफ पर राखी, अतकी बनी हे लीटर वाला। अउ मिठाई, गुलाल, बंदन, खोवा मिठाई भाई, ओ गोटर्रा पथरा सही नहीं, 1 रुपया वाला। अउ ले न खा न भैया, कथे ओला दांत टूटे बर चाबे जी, साल भर के तिहार हे, बने मिठाई ले। मिठाई धरिस अउ मुंह ढांके हे अउ सुंदर राखी धरे, चले लग गे झम्मा झम्मा, लक्ष्मी माता हे। अइसने तहू मन पूजा करे जाथो, थारी धर के जाथो नी, अइसन नहीं, मंदिर के कतक जोरदार भगवान हे, हाथ ला बनाए। हाँ? छट्ठी जाथे तहू मन जाथे, अइसन ना रे, छट्ठी नहीं जात कहिके दे। जोरदार माता लक्ष्मी पहुंचे लगे कहाँ? है नी, कहाँ जात हे माता लक्ष्मी हा? सुतल लोक राजा बलि के राज में। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। चले लगे राखी धर के, त द्वारपाल मन कटमट करे ददा, टोपी लगा हे, खाकी वाइन पहिरे हे, अउ द्वारपाल मन कटमट कर दे हे भाला ला। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना जा सके। बिना आर्डर। जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके बहुत ही पोटल भसका दी। ये थोरे राजा राठी घर, बिना पूछे चल देबे। अब देखिन ओला नहीं, तब तो पाँव परे लक्ष्मी ना, अति सुंदरी। प्रणाम माता जी, कथे खुश रहा। कइसे आए हो? कथे जाओ तुंहर राजा ल बता दो, बहिनी आए हे, तोर बहिनी आए हे, राखी बांधे बर कहिके कबे जा। तब तो राजा बलि कर पहुंचिन, प्रणाम राजा साहब। का बात रे द्वारपाल? कथे तोर बहिनी आए हे राखी बांधे बर। राजा बलि कथे मोर तो कोई बहिनी नहीं हे बाबा, अउ बहिनी आए हे अउ राखी बांधे बर, आव आव स्वागत करो, लाव। अइसे कही तब तो झम्मा झम्मा कहाथे गा, वो तो देवी हे। राजा बलि देखिस ते कहे लगे, हे भगवान, ये तो देवी के स्वरूप हे, आव आव बहिनी आ आ। अइसे कही त अंताजा थे, वो राखी बांधे बर थोरे आए हे, वो तो मुक्ताए बर आए हे। त अंताजे अइसे कथे चपरासी हरे दई कही, है नी, है नी, अउ चपरासी रहा ते मन थोरे भगवान हे ददा, वो तो राजा के आघू म खड़े रहा हे। उही ल देख डारिस हे, ये चपरासी घलोक देख डारिस ओला, है नी, वो राखी बांधे बर आए हे ते चपरासी ल देखत हे, चपरासी हे ओला देखत हे। ये शटर चटक गे। लक्ष्मी ओला देखिस, विष्णु जी लक्ष्मी ल देखत हे, ओ लक्ष्मी कथे, "यहाँ खावा, हम उहाँ खात पियत नहीं हन, ये आँखी में बात होथे भाई, एमे जबान फिट कर दे हे भगवान।" ओती विष्णु जी ये इशारा करे, "ते आ रहा है भाई यहाँ तमाशा, मोला बांधे बांधे तहू रोक दिही, गड़बड़ होथे।" उहाँ घर में रहे रहिथे, कहीं आँखी में आँखी इशारा होत, एमे जबान फिट कर दे हे भगवान। तागा, तब नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे। नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो मनवा मा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं, नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी मैया देखे लग गे अउ मने मन में बात होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जबान फिट कर दे भगवान, आँखी गोठियाए कोई जरूरत नहीं। एक झन संगवारी होती, एक झन एती, ते आँखी में इशारा। चलो, जहाँ खिचड़ी बन गई, यहाँ कोन कही चल नहीं, कहीं गारी खाए बर, ते आँखी में जबान फिट करे भगवान। कइसे? लक्ष्मी अउ विष्णु दोनों बात करत हे, का रहा होबे लक्ष्मी यहाँ? निया बोते हावत यहाँ हमार रबोन कही। ओतकी जुवार कहे लगे, बहिनी, आव, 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 बइठो। अइसे किहिस गा, कहे लगे, भइया, आज राखी तिहार हे, त राखी बांधे बर आए। त इनकार थोरे करही, ओतका जुवार कोई आए, स्वागत करे लगे, आ बहिनी, आ राखी बांध। मोरो बहिनी नइ हे, आज बहिनी आगे, अच्छा करे, आ त बांध। अउ जइसे राखी बांधिस हे, तिलक लगइस, आरती ली, तब कहे लगे, बहिनी, का चाहिए बोल तोला, हे नी? तोला का चाहिए? आज मोर बहिनी बन गे, अब का चाहिए तोला? धन दौलत दे देंव, हे नी? सोना चांदी, महल बनवा दों, हे नी? ऐश्वर्य प्रदान कर दूं का तोला? अइसे किहिस, मोला कहीं के नहीं चाहिए भइया। लुगरा कपड़ा कथे, वो तो संदूक संदूक भरे हे गा। गहना गुठा कथे, हम पहिरे नहीं सकत हन, अतका अकन हावे, हमर घर वाला ले हे, हे नी? हाँ, अउ जमीन जायदाद कथे, दुनिया भर के सब हत हमरे अच्छा रे। त का चाहिए बहिनी? जे मांगबे ते दूं। सही कथस भइया, मैं मांगहूं तेल दे देबे? कथे, हव बहिनी। अरे मांग तो, सही कहाथस ना, देख इनकार तो नहीं करों बहिनी। ते का चाहिए तेला बोल। अइसे किहिस नहीं, का चाहिए बोल, देबे ना? हव। दे देबे ना? हव। चपरासी ल दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बगल में खड़े हे ते चपरासी ल दे दे। से देखिस गा, ए भगवान, मोर अस अच्छा चीज ला ते मांग ले बहिनी। अइसे किहिस, जा भइया, तोर धोती बंगाली पहिर के आबे किहिस। आइस प्रगट होइस नहीं, तब तो लक्ष्मी प्रणाम करिस, ते कोन अस तेला दर्शन दे दे दाई। त विष्णु ल मांगत ते अलवा जलवा थोरे, साक्षात लक्ष्मी प्रगट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करे लग गे, हो भाग्य माँ, ते जगत के माता, ते मोला भाई स्वीकार करे, आज ले तोर प्रतिबिंब चरण कमल इहाँ पड़े रहा। अभी सुतल लोक में कोई प्रकार के दरिद्री मत आए। उही दिन ले सुतल लोक में लक्ष्मी नारायण के पद चिन्ह परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो रत्नमाला काकर बेटी हे? राजा बलि के। अउ वो पहिली बामन अवतार आइस नी, त सोचे लग गे कि मोला पुत्र रूप में मिलतिस कि, त भगवान ओला वात्सल्य के आशीर्वाद दिस, जा तोला पुत्र रूप में मिलहूं। अउ जइसे ओला दान लिस हे, भिखारी बना दिस नी, तब वो सोचे लग गे, अइसने बेटा ला जहर पिया के मार देतेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान कथे, ले तोरो इच्छा ल पूरा करहूं, तोर स्तन से मैं जहर पान करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही पूतना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे अपन स्तन में हे नी जहर भर के गे हे कन्हैया ला मारे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे कथा बताबो, लेकिन अतिथि आहे का? हाँ। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, आई गाओ दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, आई गाओ दीवानों का दीवाना। ओ, आई गाओ दीवानों का दीवाना। आई गाओ दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।